सारंगा, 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 सारंगा। जय जोहार संगवारी हो, त कइसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। त मोर यूट्यूब में 500 सब्सक्राइबर पूरा हो गए हे, तेकर लिए आप मन के दिल से धन्यवाद। और मोर एक रिक्वेस्ट है कि मोर 500 सब्सक्राइबर तो हो गए हे, लेकिन मोर वीडियो जब भी मैं डालता हूँ, ते वीडियो मन ला ज़्यादातर देखे नहीं। और मैं भी एक छत्तीसगढ़ के ही लइका हूँ, मैं भी वीडियो बनाता हूँ, त मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा मया करे करो, काबर कि अभी अभी 500 सब्सक्राइबर पूरा होए, तब पर भी वीडियो ला ज़्यादा झन देखे ना नहीं चाहे। त मोर रिक्वेस्ट है कि आप मोर वीडियो ला देखो और पसंद करो त सब्सक्राइब जरूर कर दो। संगवारी हो, अभी बज गए 7:30, अभी शाम के समय हरे, त अभी चेतना करत हे पूजा। और एकरो एक ठो ब्लॉग चैनल है, तेकर नाम है चेतना साहू सीजी ब्लॉग, त ओला जरूर सब्सक्राइब कर दो। त अभी पूजा हो। त संगवारी हो, ये तो मम्मी बैठे है। माँ, आज का सब्जी बनने वाला है? कुंदरू दाल। कुंदरू दाल। तो कुछ बोलना चाहता हस, यूट्यूब चैनल में 500 सब्सक्राइबर पूरा हो गए हैं। और सब्सक्राइबर बढ़ाना चाहता है, बढ़ा दीजिए। संगवारी हो, ये चेतना साहू, एला जानत हो, एकर यूट्यूब चैनल हवे। और ये नहीं, अब का बोलते हैं, ओमे ने ब्लॉग नहीं डालूँ किथे, ओमे का बोलते हैं ना, जैसे सब्जी बनाते हैं, तेकर वीडियो डालूँ किथे ना। हाँ। हाँ, किथे देख, हैं, और बतात हों, इतना हरामी नहीं, एला वीडियो बनाए किथे तो बनाए नहीं, और का बोलते हैं, मोर सब्सक्राइबर इसने बढ़ जाई, काबर मैं लड़की हरों अइसे किथे, हैं, त हमन का करन, लड़का मन का कर सकथन, बताओ, कि हमन बस का करन, डांस करन, का करन, ते हमर सब्सक्राइबर बढ़ी, लड़की मन इसने सब्सक्राइबर बढ़ जाथे। तो संगवारी हो, पता है, एकर वीडियो में, मतलब ना, एक ठो वीडियो डाले रहिस और 30 सब्सक्राइबर पूरा हो गए रहिस एक के दिन में, और मोर ना 30 सब्सक्राइबर पूरा होए बर कम से कम 2 महीना लगे रहिस। और कैसे कैसे करके 100 सब्सक्राइबर तक पहुँचे रहों, फिर अचानक से ना मोर चैनल में का होइस कि अपने आप 500 सब्सक्राइबर पूरा हो गए। और मतलब मैं अचानक से अब्बड़ दिन के बाद वो चैनल ला खोल के देखे, नवरात्रि वीडियो डाले के बाद, तब पता चलिस कि मोर 500 सब्सक्राइबर पूरा हो गए हैं, ऐसा करके। तब फिर मैं वो चैनल में अब वीडियो डालत हों। ये वीडियो भी बहुत पुराना हवे, एला अभी मैं यहाँ एडिटिंग करहूँ। ये बहुत दिन के बाद तुमन ला वीडियो मिली, काबर मैं अभी ना कंप्यूटर क्लास भी जाता हूँ, तब बिजी रहता हूँ। तब बने रहो, अच्छा लगे तब वीडियो ला लाइक जरूर कर दो। और इसने अपना हो सकता कि डेली ब्लॉग बनाबो, काबर कि हमू मन ला छत्तीसगढ़ के, मतलब जैसे ब्लॉगर हावे, उसने हमू मन ला पहचान मिले और हमर अपन छत्तीसगढ़ी भाखा ला आगे तक पहुँचान, ताकि हमर छत्तीसगढ़ के जो भाखा है तेला आगे तक के सम्मान मिले। तेकर लिए मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और जाते जाते सब्सक्राइब जरूर कर दो। त संगवारी हो, अगर चेतना खाना बनात हे, चेतना कैसे लगत हे आप मन ला खाना बनात बनात? बहुत दुख लगत हे, काबर लड़का मन कुछ काम नहीं करे, हम ही मन ला खुद खाना बना के दे पड़थे। पैदा हुए हो लड़की के जात में तो खाना बनाना पड़ेगा मेरी जान। गौर से देखो इस कन्या को, ये ना मोर पापा ला बहुत लाइन मारथे, हैं, सुबह सुबह गाड़ी लाथे नहीं, लाइन मारे चलो, जब तक पापा घर में रहिथे तब तक ना एकदम प्यार से रहिथे। ओकर बाद हमन ला जबरदस्ती चिमटत रहिथे कि कहाँ चल दिस, ऐसे टाइप के। और जैसे आथे नहीं त आँखी टाइप के घलोक मारथे, नान चुके और बहुत उस एहे टाइप के हावे कि अब फोन करत हों करके अपन पापा ला ऐसे करके ना फोन लगाथे। और एकर नाम है भाव्या और ये मोर भांची हरे। देख दो बाबू, हमर हे ला फाड़ देस, हमर कैलेंडर ला पापा देखही त डांटही नहीं, अउ खात हस। कोन ह पाली? वो तोला देत हे अउ। वो तेले, तेले, हम नहीं ले। मोबाइल ला देखबे पूरा। तो संगवारी हो, अभी बाबू और चेतना के बीच ना मोबाइल पर झगड़ा होत हे। देखो कैसे खींचत बाबू ह, अतना ताकत। वो देखो कैसे चिमटथे, देखो, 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 कितना ताकत है। छोड़ बोला, छोड़। देख नंगा दिस। काकर से बात करते बाबू? किससे बात करते हो, सही से बताना आप। अपने डॉक्टर। संगवारी हो, इतना मस्ती करथे बाबू हा, पूछ मत। देख डाल के ये ला, छोड़। इतना मस्ती जब आथे त खाली बस। जब आथे तब खाली मस्ती करत रहिथे, एती घूमी, ओती घूमी, नानचुक हे। अउ देख कतका जल्दी चलथे, देखो, देखो, फिर गाड़ी चलात हे, देखो। गिर तो जाबे रे। ओ अपन घर जात हे। तो संगवारी हो, ओकर कुंदरू सब्जी बनात हवे, अउ एला चेतना बना खाए, अउ देख ना, का बोलना चाहत हे यूट्यूब में करके। अउ इसने सब्जी चालू करके चल दे रहे सोतरम। नहीं, डबकात रहे होला तुम। यो, आज के वीडियो यही तक। तब मोर वीडियो पसंद आत होही, तब मोर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट अउ सब्सक्राइब जरूर कर दो। बाय।